तव्हां ॾिसी रहियो पारस टीवी न्यूज़ में ख़बरुनि जो सिलसिलो जारी आहे। एॾेरोलाल मां रिपोर्ट पेश करे रहियो आहे मुमताज़ अली वरिया। प्रेस क्लब एॾेरोलाल जे सालियानी चोंड सीनियर सहाफ़ी अलाइवारा जो ख़ासि कली हाफ़िज़ इम्तियाज़ चना जुमा ख़ान साहवाल जी निगरानी में थियूं। अब्दुल गफूर हिंगोरो खे सदर चूंडियो वियो, जॾहिं त जनरल सेक्रेटरी सिकंदर साहवाल, सीनियर नायब सदर राव फुरकान, नायब सदर गुल मोहम्मद हिंगोरो, जॉइंट सेक्रेटरी शाहिद ख़ासि कली, ख़ज़ानची अब्दुल रज़ाक मीरजत ऐं ऑफिस सेक्रेटरी मुमताज़ अली वरिया चूंडिया विया। उन मौक़े ते नए चूंडियल सदर अब्दुल गफूर हिंगोरो ॻाल्हाईंदे चयो आहे त प्रेस क्लब एॾेरोलाल जी कारकर्दगी पूरे सिंध में वाखाण थी रही आहे। हिन चयो त असांखे अलाह पाक ज़िम्मेवारी ॾिनी आहे जंहिंसां असां सभिनी खे सचाई सां निभाइणु घुरिजे। हिन चयो त असांजी इहा कोशिशि आहे त इलाइक़े जे हर मसइले खे अहिड़ा अहवाननि ताईं पहुचायूं।